ನಮಸ್ಕಾರ ಬಂಧುಗಳೇ, ಇದು ಸಾಮಾನ್ಯ ಬುಧವಾರವಲ್ಲ. ವರ್ಷಕ್ಕೆ ಒಮ್ಮೆ ಮಾತ್ರ ಇಂತಹ ಅದ್ಭುತ ಬುಧವಾರವು ಬರುತ್ತದೆ. ಕಾರಣ ಏನೆಂದರೆ, ಇಂದು ಪರಿಗಯೋಗ ಹಾಗೂ ಶಿವಯೋಗಗಳ ಸಂಯೋಗವಾಗಿದೆ ಮತ್ತು ಇವತ್ತಿನಿಂದ ಫಾಲ್ಗುಣ ಮಾಸವು ಶುರುವಾಗುತ್ತದೆ. ಈ ದಿನ ನಾವು ಶ್ರೀ ಗಣಪತಿ ದೇವರ ಒಂದು ಅತ್ಯಂತ ದುರ್ಲಭ ಹಾಗೂ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಮಂತ್ರವನ್ನು ಪಾರಾಯಣ ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಇಂದು 3 ಹೊತ್ತು, ಅಂದರೆ ಬೆಳಿಗ್ಗೆ, ಮಧ್ಯಾಹ್ನ ಹಾಗೂ ಸಾಯಂಕಾಲದ ಸಮಯದಲ್ಲಿ ತಲಾ 108 ಬಾರಿ ಶ್ರದ್ಧಾಭಕ್ತಿಯಿಂದ ಪಾರಾಯಣ ಅಥವಾ ಶ್ರವಣ ಮಾಡಿದರೆ ಸರ್ವ ಇಚ್ಛಿತ ಫಲಗಳು ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತವೆ. ಮನಸ್ಸಿಗೆ ಶಾಂತಿ ದೊರೆಯುತ್ತದೆ, ಕಲಿದೋಷದಿಂದ ಮುಕ್ತಿ ಸಿಗುತ್ತದೆ, ಮಾಡುವ ವ್ಯಾಪಾರದಲ್ಲಿ ಅಭಿವೃದ್ಧಿಯಾಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ಮನೆಯಲ್ಲಿ ಹರ್ಷದ ವಾತಾವರಣವಿರುತ್ತದೆ. ಇಂದಿನ ಮನೆಮದ್ದು ಹೀಗಿದೆ. ಸ್ಥೂಲಕಾಯ ಇರುವವರು ತಮ್ಮ ತೂಕವನ್ನು ಇಳಿಸಿಕೊಳ್ಳಲು ಇಚ್ಛಿಸಿದರೆ ಈ ತರಕಾರಿಯನ್ನು ನಿಯಮಿತವಾಗಿ ಸೇವಿಸಿ. ಆ ತರಕಾರಿ ಬ್ರಾಕ್ಲಿ. ಬ್ರಾಕ್ಲಿಯಲ್ಲಿ ನಾರಿನಾಂಶವು ಅಧಿಕ ಪ್ರಮಾಣದಲ್ಲಿರುತ್ತದೆ ಮತ್ತು ಈ ಕಾರಣದಿಂದ ಬ್ರಾಕ್ಲಿಯು ಕೊಬ್ಬಿನಂಶವನ್ನು ಕರಗಿಸುತ್ತದೆ. ಬಂಧುಗಳೇ, ನೀವು ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸದಾಗಿ ಬಂದಿದ್ದರೆ ಚಾನಲ್ ಅನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ, ಹತ್ತಿರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ, ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸಿಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ. ನೀವು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿದರೆ ನಮಗೂ ಇನ್ನೂ ಹೆಚ್ಚು ವಿಡಿಯೋ ಮಾಡಲು ಸ್ಫೂರ್ತಿ ಸಿಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ನಿಮಗೂ ನಮ್ಮ ಹೊಸ ವಿಡಿಯೋ ಅಪ್ಲೋಡ್ ಆದ ತಕ್ಷಣವೇ ಸಿಗುತ್ತದೆ. ಮಂತ್ರಶ್ರವಣ ಮಾಡುವಾಗ ಕಾಪಾಡಿ ತಂದೆ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ ಬಂಧುಗಳೇ. ಮಂತ್ರಪಾರಾಯಣವನ್ನು ಶುರು ಮಾಡೋಣ. ಕ್ಲೀಂ ಬೀಜಂ ಕಲಿದಾತು ವತ್ಕಲಯತಾಂ ಸರ್ವೇಷ್ಟದಂ ದೇಹಿನಾಂ ಧಾತೃಕ್ಷ್ಮಾಯುತ ಶಾಂತಿ ಬಿಂದು ವಿಲಸದ್ವರ್ಣಾತ್ಮಕಂ ಕಾಮದಂ. ಕ್ಲೀಂ ಬೀಜಂ ಕಲಿದಾತು ವತ್ಕಲಯತಾಂ ಸರ್ವೇಷ್ಟದಂ ದೇಹಿನಾಂ ಧಾತೃಕ್ಷ್ಮಾಯುತ ಶಾಂತಿ ಬಿಂದು ವಿಲಸದ್ವರ್ಣಾತ್ಮಕಂ ಕಾಮದಂ. ಕ್ಲೀಂ ಬೀಜಂ ಕಲಿದಾತು ವತ್ಕಲಯತಾಂ ಸರ್ವೇಷ್ಟದಂ ದೇಹಿನಾಂ ಧಾತೃಕ್ಷ್ಮಾಯುತ ಶಾಂತಿ ಬಿಂದು ವಿಲಸದ್ವರ್ಣಾತ್ಮಕಂ ಕಾಮದಂ. ಕ್ಲೀಂ ಬೀಜಂ ಕಲಿದಾತು ವತ್ಕಲಯತಾಂ ಸರ್ವೇಷ್ಟದಂ ದೇಹಿನಾಂ ಧಾತೃಕ್ಷ್ಮಾಯುತ ಶಾಂತಿ ಬಿಂದು ವಿಲಸದ್ವರ್ಣಾತ್ಮಕಂ ಕಾಮದಂ. ಕ್ಲೀಂ ಬೀಜಂ ಕಲಿದಾತು ವತ್ಕಲಯತಾಂ ಸರ್ವೇಷ್ಟದಂ ದೇಹಿನಾಂ ಧಾತೃಕ್ಷ್ಮಾಯುತ ಶಾಂತಿ ಬಿಂದು ವಿಲಸದ್ವರ್ಣಾತ್ಮಕಂ ಕಾಮದಂ. ಕ್ಲೀಂ ಬೀಜಂ ಕಲಿದಾತು ವತ್ಕಲಯತಾಂ ಸರ್ವೇಷ್ಟದಂ ದೇಹಿನಾಂ ಧಾತೃಕ್ಷ್ಮಾಯುತ ಶಾಂತಿ ಬಿಂದು ವಿಲಸದ್ವರ್ಣಾತ್ಮಕಂ ಕಾಮದಂ. ಕ್ಲೀಂ ಬೀಜಂ ಕಲಿದಾತು ವತ್ಕಲಯತಾಂ ಸರ್ವೇಷ್ಟದಂ ದೇಹಿನಾಂ ಧಾತೃಕ್ಷ್ಮಾಯುತ ಶಾಂತಿ ಬಿಂದು ವಿಲಸದ್ವರ್ಣಾತ್ಮಕಂ ಕಾಮದಂ. ಕ್ಲೀಂ ಬೀಜಂ ಕಲಿದಾತು ವತ್ಕಲಯತಾಂ ಸರ್ವೇಷ್ಟದಂ ದೇಹಿನಾಂ ಧಾತೃಕ್ಷ್ಮಾಯುತ ಶಾಂತಿ ಬಿಂದು ವಿಲಸದ್ವರ್ಣಾತ್ಮಕಂ ಕಾಮದಂ. ಕ್ಲೀಂ ಬೀಜಂ ಕಲಿದಾತು ವತ್ಕಲಯತಾಂ ಸರ್ವೇಷ್ಟದಂ ದೇಹಿನಾಂ ಧಾತೃಕ್ಷ್ಮಾಯುತ ಶಾಂತಿ ಬಿಂದು ವಿಲಸದ್ವರ್ಣಾತ್ಮಕಂ ಕಾಮದಂ. ಕ್ಲೀಂ ಬೀಜಂ ಕಲಿದಾತು ವತ್ಕಲಯತಾಂ ಸರ್ವೇಷ್ಟದಂ ದೇಹಿನಾಂ ಧಾತೃಕ್ಷ್ಮಾಯುತ ಶಾಂತಿ ಬಿಂದು ವಿಲಸದ್ವರ್ಣಾತ್ಮಕಂ ಕಾಮದಂ.
क्लीं बीजं कलिदातु वत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् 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 क्लीं बीजं कलिदातु वत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां
धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिदातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिदातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिदातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिदातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिदातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिदातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिदातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिदातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिदातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिदातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिदातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिदातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिदातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिदातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिदातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिदातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिदातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिदातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिदातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम्
क्लीं बीजं कलिधातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिधातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिधातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिधातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिधातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिधातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिधातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिधातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिधातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिधातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिधातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिधातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिधातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिधातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिधातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिधातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिधातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिधातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिधातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिधातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां
धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिदातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिदातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिदातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिदातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिदातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिदातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिदातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिदातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिदातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिदातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिदातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिदातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिदातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिदातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिदातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिदातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिदातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिदातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिदातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम्
क्लीं बीजं कलिधातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिधातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिधातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिधातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिधातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिधातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिधातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिधातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिधातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिधातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिधातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिधातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिधातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिधातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिधातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिधातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिधातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिधातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिधातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम् क्लीं बीजं कलिधातुवत्कलयतां सर्वेष्टदं देहिनां
धातृक्ष्मायुतशान्तिबिन्दुविलसद्वर्णात्मकं कामदम्